बंजारा व्हिडिओ देखे सारू सुनील राठोड ढोलकी वादक ये यूट्यूब चॅनलेन सबस्क्राइब करो, लाइक करो, कमेंट करो, शेअर करो। सभार माई जागा कोनी मळी। हा। आणि ऊ संत राजर्षी यज्ञ किदे जेन पाच पांडव कछ, हा। जना ओन मोक्ष मळो, कारण रातभरेन नामदान कुणाल महाराज आपण। वा। आणि अब थोडाच वेळेन अन्नदान। जरूर। एक मणक्यान अन्नदान पुराय तो 72 कोटी यज्ञेर पुण्याई घडच। घडच रे भिया। कारण संत महात्मा के बाबो, हा। आपण लगेच कार्यक्रमेन सुरुवात करा। वा, वा। सर्व संतांशी माझा नमस्कार। श्री सद्गुरु माऊली ज्ञानसागर, तयाच्या कृपेने हे घर मज दिसोनिया। देवाच्या दारी उभा क्षणभरी तेणे मुक्त चारी साधविल्या। हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना। असोनी संसारी जीवे करी वेदशास्त्री उभारी बाह्य सदा। ज्ञानदेव म्हणे व्यासेची खुणा, द्वारकेचा राणा पांडवा। गोपाल कृष्ण भगवान की, ज्वालामुखी जगदंबा मातोश्री की, जगद्गुरु सेवादास महाराज की, तपस्वी रामराव महाराज की, श्री काकड़शेवली महाराज की, जेठालाल महाराज की, सती श्यामकी माता की, माननीय वसंतरावजी नाईक की, सद्गुरुनाथ महाराज की। तोन हाक मारू दजावारे माओया। तोन बालाऊ बाबेरिया माओया। अरे लागे बांडरी वाली माया। तोन बालाऊ मावरे वाली माया। तोन हाक मारू कलमे वाली माया। अरे लागे आळंदी वाली माया। आरो लागे जलावणी ठाणे मारे। अरे सेवा। पग पाडू तू आशीर्वाद दानी रे। बंजारा समाजे कुलदैवत जगद्गुरु सेवादास महाराज। वा। 22 प्रांतेर व्यासपीठे लाय विशाल। हा। आंध्रा, कर्नाटक, खानदेश, कन्नड। हा। साधु संतेर विचार देख। हा। बापू केन चलो गो। चले गो। आंध्रा में पानी। कर्नाटक में धन। महाराष्ट्र माई के लागो। अंगारा नगारा आणि बापूर भंडारा के लागो। भंडारा। वा। कारण विशाल। औ। साधु बकम देखो रे। हा, घणे दिटे। घणे दिटे। वा। पण असे संत मळे कोनी। कोनी। कारण, हा। धूड मटीर शिरा बनाय सेवा भाया। सेवा भाया। याडी जगदंबीन भोग लगायो। लगायो। अन बाल गोपालेन खरायो। खरायो रा। कने मोतीवाळा। औ। तू तो धूडेरो शिरा बनाय वाळो कना आये जी रे बाया बोरा। ए तू तो गोळा गोळा गावडी चराय वाळो कना। वा भाई वा। ए। आयची रे बापू पोरावाळो? कना आयची रे बापू पोरावाळो? वा। समाज तार वाट देखरे छ। जरूर। इसवी सन 1739 माई हा, कलम लागी। सेवादास महाराज जन्मेन आये तो विशाल। वा। आज 300, 350 वर्ष वेगे। वेगे। बापूर मूर्ती दकायरी कोनी। कोनी। करे मोतीवाळा। आओ। हुजूरी बलाव सेवा डाडो जाय। बाबू, कोण कहता है भगवान आता नहीं? हाँ, लेकिन द्रौपदी जैसा कोई बुलाता नहीं। हाँ। कौन कहता है भगवान खाता नहीं? लेकिन नामदेव जैसा कोई खिलाता नहीं। खरायवाळो चावच, देव खावच। खावच। देव भावेचा भुकेला। दास सेवकाचा झाला। दास सेवकाचा झाला। मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव। देव आशाने भेटत नाही रे। देव बाजारचा भाजीपाला नाही रे। ऐका ना भाव जीवाचा, जीवाचा भक्तीसाठी निर्धार पाहिजे मनाचा। भक्तीविना उद्धार नाही कोणाचा। कोणाचा। सेवादास महाराज भक्ती किदो याडी जगदंबार। हा। बाबो। आओ। जना हुजूरी बलावा। बलावा। हुजूरी बलावा सेवा डाडो जाओ जाय। हा भाई। यो। गंगा सागर। एक बार। गंगा सागरेर वची वचा जुरी राजार नाव डुबरी। हा। आओ। आओ। डोकरा पिसालेन बेटोच काय रो? कोनी। आवर बगल बघ। हा, निकल, निकल, निकल। कतरा वाट देख रोज मोर। कोनी, तू मसाणा जोगीरी परलो छी नी। कोनी रे विशाल? मसाणा जोगी तरी वरलो, पण तू वर परलो छी। लोक जीव तोडन छ। हा। मर जाईस पिसा सारू। हा, भिकाराम जाधव डोकरी मोठो जमाई। ओर सामुती 21 रुपयार मानधन आये, हनुमत करतो जो विशाल तू। हा। हा, ता डोकरा छे नी। हा, देख, ओर सामुती 21 रुपयार मानधन आये जर। बाबो, ध्यानेम रकाड विशाल, जुरी राजार नाव सेवा भाया लोटो। लोटो। दुसरो कार्य किदो। हा। पारी छोरीरो भाया मारा गो तो पाती। वा, वा। आहा, चालू विषय बऱ्या भिका राठोड, वा। नाल वादन करीन 21 रुपयार मानधन आये छ। 50 अन 20, 70। 70 वेगे। 100 रुपयार हिसाब रकाडेस। हा, 130 देऊ लागत आपण। करण विशाल। हा। पारी छोरी वेतडू मरगो। मरगो। पारी छोरी वेतडू मरगो। इस्टेट कतरी रे द बाईना। हा। आओ। आओ। आमदार खासदार नोकरी रे द। रे द। पण कपाळेन कुकू मत रे द। मत रे द। पारी छोरी ढावलो कररी। हा। ए भाया। आओ। 3 दन वेगे भाया मारा गोचा पाती। वा, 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 वा। बागेर माई मातो मेली। सेवा भाया को अष्ट भाग्यवती। हा। बापू 3 दन वेगे कला, मार हळदेवाळो डील छ। हा, मार मरण पडोच कलागो पती, तू मार मरण मांडवार माई पडोच पती। अन तू केरोच कलागो अष्ट भाग्यवती। छोरी बात जबान से। तीर कमान से। विशाल। हो। कुकू लगायवाळो एक। हा, पण लेवाळा हजार। लेवाळा हजार। हा। साडी पुरायवाळो एक। एक। पण साडी वतारेवाळ हजार छ। द्रौपदार वस्त्र हरण रे भरी सभा मा। वाह। दुर्योधन दुशासन। हा। गंगा भीष्म। हा, धृतराष्ट्र सरीक। धृतराष्ट्र। धृतराष्ट्र। हा, अरुण जाधव, संजय जाधव ये याडी दोई पोत छ, इंदूर सामुती 51 रुपया मानधन ढोलकीवाळेन। हा। 200 वेगे, ध्यान रखाड। हा, कर विशाल। आओ। ए बाबू। हा बाबू। ए छोरी रोटी को लगायवाळो। देवे कंती मांगेर कळी छ विशाल। हा। देवे कंती मांगेर कळी छ। आ पारी छोरीन कळो। कळो। पारी छोरीन कळो। मांगन लिदी पती। लिदी। जी बाई सतीव्रता तिची देवावर सता। सता। वा। पारी छोरी बणागी रे सती, मांगन लिदी पती। पारी छोरी बणागी रे सती, मांगन लिदी पती। ए भिया, पारी छोरी बणागी रे सती, मांगन लिदी पती। पारी छोरी बणागी रे सती, मांगन लिदी पती। ए, उभी वेरी सेवालाले कनाई। हात जोड मार मोतीवाळे नाई। जीवडाले लगाली दिगती मांगन लिदी। विशाल, हो। कतराक पट्टी वजावूं कर वाटरो तमेन? केन? म्हणजे बोलेवाळेर फीज भराडा छो काई? कोनी, हानु काई छे, नव ढोलकी लाय 7000, फसकन फुट जाय। हा। अरे जाय जाके बालडा तो। आ विशाल। हो। एक माटी कटोरा लिदो नवो। कुणसो? कुणसी रे, तोन काई करेर छ रे? नवो कटोरा लिदो। हा। कटोरा देख देखन पाणी पिवो, देख देखन पाणी पिवो, सात आठ कटोरा शिल्लक पिलदो। पिलदो। फसकेसी फुगा नाई, पेट फुटगोन मरगो। तम कशान ढोलकीर बडाई करो छो? हावनी। लोकूकन घणो मांदलो छ रे विशाल। हा, पण लोक हानु दसाड रे कोनी। आ? हावनी। तू ये झुपडी मान देख, डोकरी गळेम पिसा कतरा, पिसा पिसा कररो छ। कुणसे झुपडी? येन देखनी आत फोकन्या। 1.5 लाख रुपया छ। ए बापू। हा? आपण दानशिले। करे विशाल? हा। ये नंगरीम चोरी वेगी चोरी। कना? मालम छ तोन? हा। आज 12 दन वेगे, चोर चोरी करलेगे लावणी तांडे माईती। हा। चोर चोरी करन लेगो। कुण पकडो चोरेन? कोईच कोनी पकडे। डोकरा लेंगी बोलो लेंगी। बोलो। सीता बोये अमर वेल। वेलन कु पान नहीं। जेन खादो ये हरणा। हरणा कु मुख नहीं। जेन मारो कसणजी बाण। बाण का घाव नहीं। जेन लेगे गाडी पटन। गाडी कु धाव नहीं। जेर पाड़े 360 भाग। खाए वाळो कोई छे 1 लाख। सीता बोये अमर वेल। वेलन कु पान नहीं। वेलन कु पान नहीं। वाह। जेन खादो ये हरणा। हरणा कु मुख नहीं। जेन मारो कसणजी बाण। जेन लेगे गाडी पटान। गाडी धाव छे 1 लागो। जेर पाड़े 360 भाग। खाए वाळो कोई छे। येन काळरूपी हरणा लेगोच भिया। लेगो। आणि येन बाण मारे। मारे। कती जखम छ? छेनी। कती घाव छ? छेनी। पण कोर काचेर पिंजरो फोडन लेगो डोकरीन। लेगो। तीन बेटा, तीन बोडी। हा। चार छोरी, चार जमाई। जमाई। आवडा नायक कारभारी हसाबी नसाबी। हा। 16 भाई सगा छेडे माईती चोरी कर लेगो। लेगो। हा? हा। बाबा। आव। आणि वो चोरेन पकडी भुरियावाळ डोकरी। डोकरी पकडी। ओरिजिनल चोर के जाऊची या तमेन। हा। चोर प्रत्येकेर घरेम आयवाळ छ। हा। साधू संत के। आव। भरणी उसनी आणली पाचाची, भरणी फुटेल काचाची। ई पंचमहाभूतेर शरीर छ। हा। आप तेज पृथ्वी वायु आणि आकाश। आकाश। एक दन फुटेवाळो छ। जरूर। राजार कुंडा पिंजऱ्याम रे विचार, पिंजरो फुटगो। वाह। कारण डोकरी एक गीतेम की। की, की। आओ। बाई 21 गुणी रो धडो मांडो जाय। कदा ना पडिया चोर बाई। वाह। 21 गुणी रो धडो मांडो जाय। कदा ना पडिया चोर। बाई ओ धडे कन पलंग पडी जाय। वाह भाई। बाई ओ पलंग प पण 22 केर, 28 केर, 25 केर, 15 केर, 16 केर, 2 केर, 5 केर, 7 केर। हाव। 21 गुणीरो धडो मंडोच। कतवेल पडिया चोर। वो धडे कन पलंग पडी छ। बाप, वो पलंगे मार याडी सुती छ। कतवेल पडिया चोर। पलंग केन की विशाल? हा। कडे कनती तो माते ताणी 21 मणी। मणी। एकी मणी चार छिद्र। वा। 21 चोक 84 आलासी नरदेहा। आता साधन साधून घे, नको गमावू वाया। वाया। संसारामध्ये सारच उत्तम, नामच निर्धारी। वा। करी नामाचे स्मरण गड्या आपल्या अंतरी। अंतरी। दुधामध्ये पाणी निवडतो राजहंस प्राणी। प्राणी। संसारामध्ये परमार्थ करा। सद्गुरुची वाणी। खाळ्याम जळकुकडी पोवरी। हा। मिटकी पोवरी। पोवरी। पण जेन राजहंस प्राणी कच, वा, उ दूध एकडी अन पाणी एकडी करच। पाणी एकडी करच। हा। कारण दुसऱ्या कडवाम डोकरी की। हा। बाई ओ पलंगे प आबू जाबू बांधे जाय। हा। या। कदावेन पडिया चोर। बाई ओ पलंगे प आबू जाबू बांधे जाय। कदावेन पडिया चोर। बाई ओ पलंगे प आबू जाबू बांधे जाय। हा। कदावेन पडिया चोर बाई। ओ पलंगे प आबू जाबू बांधे जाय। कदावेन पडिया चोर। ओ, आबू जाबू कतरा वाळो बिलोजी। नायक नाय लियो। वासीरे जाळाम सूर रोको रे भीमजी। नायक नाय लियो। रोप धपडी बरची मारो देवरजी। नायक नाय लियो। हा। वा। कुत्रा कशेन पोसच मनक्या? हा? कुत्रा। आपल्या घर चोर चोट्टान आणू करताणी। वावरेम रोजडा डुकरन आणू। वा। आवेर कुत्रा असेच विशाल। हा। घरेर बाटी खावाचं हनुमानेर देवळेप सोस। सोच। ये मोकाट्या कुत्रा चोर पकडिये काई? कसेनच पकडिये। प्रत्येके कन कुत्रा छ भिया, के जाऊचू जगे माई। वा। माझं माझं करून फिरू नको। जगामध्ये फिरू नको। बाहेर गेलेल्या श्वास हे परतून येईल याची आस करू नको। येसीम नाकोन। हा। टम टम काटा करिये पण डोकरा चलो गो। आयुष्यम, आयुष्यम। आयुष्यम डोकरा चलो गो। हा। विशाल, आओ। जते लगू मनक्यार श्वास, श्वास, ओते लगू आस। आस। जेदन श्वास चलो जाय, हा, से बकवास वे जाय। हा? हावनी। बाबो, आओ। हमारा एक डोकरा मरगो। कुणसो? कुणसी रे, तोन काई करेर छ रे? पुछले उणा कसरी। जना डोकरी रोव। रोव। डोकरी रोव। रोव। जना लोक कुक बाई। हा बाई। होटो आय नी, तू रोमत आंधळी वे जाईस। रोमत कमला। डोकरी फटकोच गचप रे जा। रे जा। म कू यार तो डोकरा वाया वाळो छ। हावनी। कोई आन क, ए भूबी। ए भूबी। गचप रे। रोमत। गचप रे जाओ। गचप रे जा। गचप। गचप। गचप रे जा। गचप रे जा। जना एक दिन ओर बाप आयो। आयो। मारो हरे। हा। बाबे हला। ए छोरी। गचप रे। काय लायकला खायन मार सारू। हा। तेराही दन कोनी हे डोकरा। हा। काय लायकला खायन। काय लायकला खायन। विशाल। हो। जगेम कुण केरस? हा। सब मतलबेर पसारो। पसारो तर भिया। मन कोरोनाम कळगो कुण केरो। कस काय? कस काय? मुंडा छोडे कोनी, कस काय? हा। कुण केन बोलो? गाडी पे बेटे तो मुंडो बांधन। हा। घरेम आये तो मुंडो बांधन। हा। खाणो वे तो कुत्रा नाई परेर परन बार। हा। आ? खाणो बी मुंडो बांधन। मुंडो बांधनच रे विशाल। खाणो। खाणो? मुंडो बांधन। दर्शक छोड। कस काय? मुचकारणी मुंडेन। बाबो, हाव। डोकरी दुसऱ्या कडवाम की विशाल। की। बाई ये बंगलान नवा द्वारा लागे जाय। या। ये 10वी खिडकी खोल बाई, ये बंगलान नवा द्वारा लागे जाय। ये 10वी खिडकी खोल। बाई, बंगलान नवा द्वारा लागे जाय। बाई। ई 10वी खिडकी खोल बाई, बंगलान प्रिय गीदेम की। की। बंसी तारे बंगलान। सोनेरी दुकान। मन भुरिया मोलाद रे। बंसीरो बाप। मन भुरिया मोलाद रे। बंसीरो बाप। बंसी तारे बंगलामा। 21 पायरी। मन चढतू आयनी रे। बंसीरो बाप। बंसी तारे बंगलामा। छोचोर उतरे। मन आयदे रे कोनी रे। बंसीरो बाप। ये भुरियार गोडी डोकरीन छ। हा। पण उचेवाळो कोर छ विशाल? कोर छ? तू आशापूर वे देनी। वे देनी। कारण डोकरी की? की। भुरिया दे याडी नाचेन जाऊं छू, भुरिया दे याडी नाचेन जाऊं छू। भुरिया दे याडी नाचेन जाऊं छू, भुरिया दे याडी नाचेन जाऊं छू। भुरियारी उसा पुरा हुई कोनी, तन वाटे बाडू बगो। ए मारे भुरियारी उसा पुरा हुई कोनी, तन वाटे बाडू बगो। भुरियारी उसा पुरा हुई कोनी, तन वाटे बाडू बगो। भुरियारी उसा पुरा हुई कोनी, तन वाटे बाडू बगो। लोहाड़ी दे याडी रमेन जाऊं छू, लोहाड़ी दे याडी उमारीन जाऊं छू। लोहाड़ी री उसा पुरा हुई कोनी, तन वाटे बाडू बगो। मारे घुंघटेरी उसा पुरा हुई कोनी, तन वाटे बाडू बगो। कारण विशाल, केर हुस पूर हुईच कन आपण वेवाळ छ। वेवाळ छ। राजा रावणे सरीक चले गे। चले गए। क्या लेकर आता जग में, क्या लेकर जाएगा? मुट्ठी बांध के आया प्राणी, हाथ पसारे जाएगा। करोड़ों ती लोक चले गे विशाल। चले गे रा। किती मेले कोटान कोटी, काय लढू? एकट्यासाठी। एकट्यासाठी। वा। साधू संतेर विचार देख। विचार। एक वेळा जिंदगी मळीच, बार बार मळेनी। मळेनी। बार बार मळेनी रा। मळेनी। मळेनी। हा। लक्ष्मण भानू राठोड 51 रुपया, सकाराम लिंबा राठोड 51 रुपया, भिका जाधव पांगरी याडीरो जमाई 40 रुपया, श्रीराम राठोड 21 रुपया, तुकाराम चव्हाण आरडा याडीरो भाणजो एनु समेत 51 रुपया वन मळे। धन्यवाद, धन्यवाद। हा, उदर अत्यंत भारी चालू विषय सुरुवात विचार। वा। याडी 13 दिन वेगे चली गी जेना। चलेगी। रात्रभरेर याडीर मुद्दे कार्यक्रम विहो कोनी। विहो कोनी। घरेवाळ पिसा देन बला मेलेच। बला मेलेच। ज्याचं खावं मीठ, त्याचं काम करावं नीट। कारण याडी चली गी। चलेगी। 13 दन वेगे मारी या चले।